जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो गुचा नाम इन्ना पुथी एरदत 10वाँ क्लास ता, जे नम्है बिड़ना भी चाँड़ा बरने वाला रई, अदी चड्डेम नाम बचदत ख़ीरिन और अख़ना गही चिहुट नन्दत। तो सै प्रभु सै तिरिकी, ईस गही ख़ीरी एन्दरा रई, अदिन नीम भी बचकदत ई साहेबस गही। तो ई साहेबस टूड़का रअदस छैना भैना ख़ीरी, है मला, छैना भैना ख़ीरी टूड़का रअदस, अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो ईस गही नाम, ई साहेबस गही जीवनी भी नाम बचदत की एरदत लेओदत, है मला, काहे कि जीवनी ती भी नम्है मेन्ता एक दो नंबरिया मेनी चिई। तो अदी चड्डे नीम मेद्दो इसन उइयर की एकदम ध्यान से मेनर की अख़ना गही चिहुट ननके। तो गुचन बचअर कदन। सै प्रभु सै तिरकीस गही पद्दा राँची जिला ता बेड़ो थाना ती पछमे दिघिया पारिस हेद्दे ढुक्कु टिंगरिया तली। है मला, ईस गही एड़पा राँची जिला नू पछमे दिघिया पारिस हेद्दे ढुक्कु टिंगरिया तली। ईस गही सिरजन बिरजन ई पद्दा नुम 5 मार्च 1918 ईस्वी चान मंजा। तो ईस गही सिरजन बिरजन 5 मार्च 1918 ईस्वी चान नू मंजकी रई। मुन्दा एरदत, ईस मिडिल गेच्छा पद्दा हेद्दे ता दिघिया मिशन लुरकुड़िया नुम बच्चस। तो होरमर नाम एरदत का नम्है टूड़ुर पाड़ुर ओरे नू एसकते बचनर, पद्दा खोप्पा तिम बचनर, है मला। और नाम भी ओरे नू पद्दा खोप्पा तिम बचना ओरे नंजका रअदत। मुन्द एरदत, इस्ते उरखर ईस मइय्याँ बचआ खतरी संत मेरी लुरकुड़िया साम टोली सिमडेगा नू नामे टूड़रस। फिर अस्ते बचआ गे ईस सिमडेगा नू नामे टूड़रस ई साहेबस। दरा अइय्या तिम 1939 ईस्वी चान नू मैट्रिक पास नंजस। फिर मैट्रिक पास 1939 ईस्वी चान नू नंजस। खोखम 22 अगस्त 1946 ईस्वी चान गोसना लुरकुड़िया राँची नू बचतआ गे चाजरस। फिर इसन एरा 22 अगस्त 1946 ईस्वी चान नू गोसनर कोहाँ लुरकुड़िया नू बचतआ गे चाजरस। बचतआ गे नलख धरचस असन। फिर बचतआना नलखन नन्नुम नन्नुम ईस तंग्है चिहुट ती 1952 नू बिहार यूनिवर्सिटी ती आईए अरा संत जेवियर कोहाँ लुरकुड़िया ती 1961 ईस्वी चान नू बीए गही डिग्रीन होच्चस। फिर बचतानुम बचतानुम एन्देर नंजस, आईए और बीए गही डिग्रीन हूँ होच्चस। मुन्दा एरदत, मानिम ईस ओन सन्नी तिम खरा रसका रहचस। खेल असना का डंडी पाड़ना नू नेकन हूँ मल बनआ चिआ लगियस। तो ई जे रहचस टूड़ुस, ईस एन्देर रहचस, मानिम ओन ओरे ते सन्नी बेड़ा ते दिम ईस खेल कसना, असना, या तो नलना बेचना नू, डंडी पाड़ना गुट्ठी नू, हुरमी नू एकदम अकय रसका रहचस। तो नाम भी एरदत का निकिम निकिम एन्देर मनर ओन सन्नी बेड़ा ते खेल गुट्ठी असना नू या नलना बेचना नू एन्देर नर ढेरे रसका रहत रअनर, तो अन्नेम बेसे ईस भी रसका रहचस। मुन्द एरदस, बानर का ईस गही अखड़ा अरिक्का खोखा अखड़ा दिलकारा हेलरा लगिया। बेचू पेल्लर जोंखर गे पक्का रिझ लग्गा लगिया। तो आलर भी बानर का ईस जब अखड़ा नू बरआ लिस नला बेचा होले एन्देर मनालिया, अखड़ा पूरा दिलकारा खच्चा लगिया और नलुर बेचुर गे भी अकय रिझ रसका लग्गा लिया। तो नाम भी एरदत का ने बेचा अख़नर, ने अस्सा अख़नर, ने डंडी पाड़ा अख़नर, अबड़र गनेम नमा गे भी नला बेचा गे दव लग्गी, रसका लग्गी, तो अन्नेम बेसे मना लगिया। ईस गही अयंग मू मरियम तिर्की अरा तम्बस मू, मू मने मुंजुरका प्रीतम मस्सी तिर्कीस रहचस। ईस गही जिया संगे आली मनोहारी तिर्की। तो ईस गही जिया संगे यानी आली रहचा मनोहारी तिर्की बड़ा तली। फिर मुन्दा एरदत, ईर गही मुन्द गोटंग कुकोय ख़द्दर मंजर। मुन्द गोटंग यानी तीन गो। फिर मुन्दा एरदत, आलोमनी तिर्की ईद अक्कुन पटना म्यूजियम ता इंचार्ज तली। और मुन्दा एरदत एरा चोन्हेन तिर्की ईद राँची पेल्लो कोहाँ लूरकुड़िया राँची नू बोटनी बस्ती अरा इन्द्रदन तिर्की राँची ता ओन्टा म्युनिसिपैलिटी लूरकुड़िया चड़री नू हेड मिस्त्री रई। तो ईर का अक्कुन ई साहेबस गही तंगदा बगर भी होरमर एसकाम नुम्मा एसकाम नम्है कुँड़ुख़ पाइत नू नलख नना हेलरकनर और दव दव नलख नना हेलरकनर। और नमक भी टूड़ा बचअर के भी नम्है जिनगिन खेपआ खतरे गे दव कुना नलख नन्ना रई। मुन्दा एरदत, सै परबो सहाय तिर्कीस तंग सड़हुस इदा तो कोहस टोप्पोस संगे कुँड़ुख़ ख़ोंड़हान परदआ खतरी अकय कोड़हे नलख नंजकस रअस। अक्कुन ईस गही उमेर 84 बछर मंजा केरा, पहें कुँड़ुख़ डंडी गा ईस गही अग्गी ततखा नुम रई। कत्था कत्था नुम डंडी पाड़दस। तो जैसी बात रई, एका आलर डंडी अख़नर, एका सैबा डंडी अख़नर, तो नम्है कत्था दिम डंडी एकना दे, यानी एन्ने बाचका रई, अन्नेम बेसे मनी। तो इसानुम नम्है जीवनी ईस गही मुंजरा केरा। तो जीवनी इसन कुन्दरना एकासे विचार नू मंजकी रहचा, सै प्रभु सहाय तिर्कीस गही, तो 5 मार्च 1918 ईस्वी चान नू, और एका जिला ती रहचस, तो राँची जिला ती रहचस। मुन्दा एरदत ईस गही टूड़का ख़ीरी रई छैना भैना। छैना भैना ई ख़ीरी गही पत्त नू नाम अख़ना गही चिहुट ननोत, ई ख़ीरी नमन एन्दरा तेंगा बिद्दी। तो गुचा नाम एरदत छैना भैना ख़ीरी नमन एन्दरा तेंगा बिद्दी, अदिन नाम बचआर की अख़ना गही चिहुट नन्दत। इदिन टूड़का रअदस सै प्रभु सहाय तिर्की। तो इदिन नमा गे मेद्दो नू ओक्ताना ले होना रई ने टूड़की रई से, है मला। एन ओन्टा कत्था नुम घुर घुर बअदन, बार बार बअदन, ताकि नम्है मेद्दो नू ओक्को कालो। मुन्दा एरदत, छैना भैना मने नीम अख़ते रअदर होते, नाम बअदत मला, छैना भैना अत्रा अम्बा कला तो निकिम नसोर गुट्ठी चोर, या छैना भैना ननो चोर, एन्ने बेसे, तो एन्ने बेसे एक ख़ीरी नू तिंगना गही चिहुट नंजका रई, छैना भैना मनी कल मल मनी से। तो गुचा नाम एरदत, और नीम भी कमेंट नना की तेंगके छैना भैना नू निमा गे एकासे लग्गी, नीम विश्वास नन्दर का मल विश्वास नन्दर से। गुचा मुन्दा एरदत, एन्देर बाना गही चिहुट नंजका रई ई ख़ीरी नू अदिन एरदत। बिसरा ओन्टे रेल स्टेशन तली। तो बिसरा ओन्टा अड्डा गही नामे रई, आद रेल स्टेशन तली। असन चुन्ना गही खदान रई, असन चुन्ना गही खदान रई। आ थाना नुम ओन्टे पद्दा मनी। पद्दा गही नामे तली लाही पोखर। तो आ थाना गुसानुम ओन्टा पद्दा रई, आ पद्दा गही नामे रई लाही पोखर। तो बिसरा एन्दरा की ओन्टा रेल स्टेशन तली। ई कत्थन भी के एक नंबरिया मेन्ता बना सके इस्ते। मुन्दा एरदत लाही पोखर नू ओन्टे पोखरा रई। तो लाही पोखर नू ओन्टे पोखरा रई। आ पोखरा गही लेकेम आ पद्दा गही नामे लाही पोखर मंजकी रई। तो बिसरा स्टेशन नू ओन्टा एन्दरा रई, रेल स्टेशन रई, बिसरा ओन्टे अड्डा रई, असन ओन्टा रेल स्टेशन रई, असन पद्दा गही नामे रई लाही पोखर, और पोखरा गही एन्दर नामे रई। तो पोखरा गही दिम आनी चड्डे पड़ारा एन्दरा लाही पोखर नू ओन्टे पोखरा रई, आ पोखरा गही लेकेम आ पद्दा गही नामे लाही पोखर मंजा। मुन्दा एरदत। ई पोखरा छैना भैना गे ओंघोन नामजद रहचा। तो ई पोखरा द एन्दर रहचा, छैना भैना गे ओंघोन नामजद रहचा। एकअम आलर आ डहरे नू कट्टोर आर गे मानिम इन्द्रिइम सड़ा मला तो रोगे मला तो इन्द्रिइम रकम गही हरजाना मनो दिम पहें। तो आ छानित आ गुस्ते, आ पोखरा गुस्ते निकिम भी कट्टोर गुट्ठी होले इन्द्रिइम मला इन्द्रिइम अबड़र गे रोगे मला तो इन्द्रिइम मला तो इन्द्रिइम एलकताना एन्ने गुट्ठी आ पोखरा गुस्ते मनम लगिया। असन उइया का खोया कालोर होले आर निजगुत धरचआ बेड़ा नू रोटओ कालोर दरा चाँड़ेम किर्रोर कालोर। तो आ पोखरा गही अगल बगल नू अत्रा इत्रा अगर खोया भी कालोर हेस्से गुट्ठी होले एन्देर नू अबड़ा चाँड़ेम होया गुट्ठी की चिल बरओर है मला अइय्या छैना भैना आ पोखरा नू रहचा अदी चड्डे। सन्नी कोहाँ मुक्का मेत पद्दियर अरा डहरे एकुर ओर्मर गे बिसहा अड्डा इल्चका गही ओन्टे नमूद रहचा। तो सन्नी कोहाँ होरमर गे दिम आ पोखरा अड्डा लाही पोखरा नू होरमर गे दिम एकदम इल्चका अड्डा रहचा है मला नीकिम भी खेस गुट्ठी होया, चाहे एन्दराम भी नलख गुट्ठी नना कालोर, होले अस्ते कुना चाँड़ेम एकदम चइल बरआ लगियर नलख ननर की। मुन्दा एरदत, और नीम भी छैना भैना नू नीम भी विश्वास नन्दर का मल नन्दर, अदिन नीम कमेंट नना नना तेंगके। अगर नन्दर, तो एन्देर गे नन्दर, निम्है गने घटना घटिचकी होते, अदिन कमेंट नना की तेंगके, और मल नन्दर, होले अदिन भी नीम एन्देर गे मल नन्दर, अदिन कमेंट नना की तेंगके। एन गा बग्गे मल विश्वास नन्दन, पहें नीम निम्है राय तेंगना गे चिहुट ननके। मुन्द एरदत नाम गुचा। रोगे गही संगे संगे जड़ी हूँ परदी। तो एन्देर मनी रोगे गही संगे संगे जड़ी हूँ परदी। अब असन ढेर उल्ला ती होरमर छैना भैना बाते बरआ लगनर, तो आद अन्नेम बेसे बाचका रई इसन। मुन्दा एरा, इसन हूँ आ ख़ीरी दिम मंजा, इसन भी आ ख़ीरी दिम मंजा। अखड़ा नू बेचनुम ओन्टे जोखस तैयार मंजस। अखड़ा नू बेचनुम ओन्टे जोखस तैयार मंजस। आस ओन सन्नी परिया तिम एल्चना एन्दरा तली अदिन बल्ला लगियस। तो अखड़ा नू बेचनुम ओन्टा जोखस तैयार मंजस। अरा आस एन्दरा मना लगियस, ओन सन्नी बेड़ा ती एल्चना एन्दरा मनी, छैना भैना एन्दरा मनी अदिन बल्ला लगियस। तो एन्ने बानर मल्ला, ओन सन्नी बेड़ा ती आलर मइय्याँ मेद्दो ने एन्दरा डलना चिनस छोटे बेड़ा ती, अबड़र मइय्याँ आदिम उक्की काली। अगर बाबूरिन नीम एदे का अदर नाद बरआ लगी अन्ने एन्ने होले अबड़र सन्नी बेड़ा ती नाद गही पैत नू एल्चोर। अरा अबड़र मल तेंगे नाद गही पैत नू होले अबड़र नाद गही पैत नू मल एल्चोर। तो ओन्टा एन्नेम रहचस, आस रहचस, मल एल्चा लगियस ई सब ती, है मला। नाद बुद गही छैना भैना गही हालन बल्ला लगियस। मुन्दा एरदत, अयंग बंगर आसिन पसओर होले ओन्टे ढुट्ठू लेखा इज्जकस रओस। फिर अयंग बंगर भी आसिन लवआ पसआ लगियस, होले आसिन मतलब ओन्टे ढुट्ठू लेखा इज्जका रआ लगियस, है मला। लेकिन अक्कुन ता नाम ख़द्दर बड़ी चलाक मंजर केरका रअनर, एक सुट्टी लओर बस चीखते रअदर बदाक बोंगनर, है मला। लेकिन आस एन्दर रहचस, नेकिम लओर भी पसओर गुट्ठी होले एकदम इज्जकम रओस, लवआ एवंदा लवदर बाना बेसे। मुन्द एरदत गुचा, जिया नू ओन्दा तो एवंदा पसदर बओस। और जिया नू आस बओस कि ओन्दा तो एवंदा पसदर नीम पसआ एन्ने बाना बेसे बओस। मुन्द एरदत, संगेर आसिन धिड़की चिओर होले गा तंग्है कड़मन्ता करियानुम रोस ले भिड़तओस तले बओस, बरा एरोर निमन। फिर संगेर आसिन लओर पसओर या आस गने भिड़ओर होले एकदम अबड़र गने और लग्गोस कालोस बरा निमन एरदन एन्ने बाना बेसे नना लियस। ओय अड्डो का एड़ा गुट्ठिन आसिन एरर किम भिरकारआ लगिया। एन्देरगे का आस जोक मला जोक उर्मिन ढेल्ला पलखना नना लगियस। तो अड्डो गुट्ठी रहचा, एड़ा गुट्ठी रहचा, आद भी आसिन एरर की गेच्छा गेच्छा बोंगे कुद्दा लगिया। एन्देरगे कहे कि आद आस एन्देर नलियस, अड्डो एड़न भी एन्देर नलियस, ढेलका पखला नंजका कुद्दा लियस, यानी लौचका कुद्दा लियस। नाम एरदत का नाम भी एकदा अल्ला गुट्ठिन एन्देर नन्दत, घुरेम घुरेम पसदत होले एन्देर नन्ने अल्लद। नमन एरी गेच्छा तिम करे आस फलनस बरआ लगदस होले आद एन्देर मना काली, साइड तरा बोंगी काली। तो अन्नेम बेसे ईस भी लवना पखला नन्ते रआ लियस, अदी चड्डेम एड़ा अड्डोत भी आसिन एरर की भिरकारआ कुद्दा लिया, यानी बोंगी कुद्दा लिया। मुन्दा एरदत, ख़द्दारिन नेकआ नीम मेखोस होले डहरे एथरा होले गा आर बोंगोरेम कालोर। पहें सेकड़ारर होले बेरखा लेखा मिउ मिउ नन्नुम हेद्दे बरओर। तो एन्देर मना लिया इसन, इसन मना लिया का ख़द्दर भी अगर एरोर गेच्छा तिम का फलनस बरआ लगदस होले अबड़र बोंगोर कालोर। और एकासे पोल्लर बोंगा होले चीखना लेखा मिउ मिउ बेरखा लेखा नन्ते हेद्दे बरओर। रोट्ठा कत्था तली का ई जोखस नेकन हूँ मला गदनआ लगियस। और ओन्टा कत्था तली और सच्चे कत्था तली कि ई जोखस एन्देर नंजस, नेकन हूँ मल गदनआ लियस, मतलब नेकिम पेंदरा बारी लबड़र गही नलखन चाड़े मल नना लियस। मुन्दा एरदत, एन बानक चिहुट नंजकर से, तमकू मोखोस होले तले, तमकू मोखोस होले तले खोखा गरजारोस की रागे नू पाड़ोस, बाप रे दैया, नेला गा भोटान कालोन, एन्ने बालिस तमकू मोखोस होले। आस गही गरजारनन गोट्टा पद्दियर मेना लगियर। तो आस गही गरजारनन गोट्टा पद्दियर मेना लियर। एन्ने बे नाम अख़दत का नेकिम बे पद्दा खोप्पन ओन्टा आलर या नेकिम बे झरा ओन्नर होले पूरा गोट्टा पद्दा नू अबड़र गही नाम ही रअत रई, मतलब होरमर अबड़ारिन अख़नर। चाहे नमन अख़ोर चाहे बल्लोर, लेकिन अबड़ारिन एकदम होरमर गे अख़ना चाड़ रई। तो अन्ने बेसे आस जब जब तमकू मोखा लियस एका बारी एका बारी, अबकी गोट्टा पद्दा नू चिल्लारोस होले होरमर मेना लगियर। मुन्द एरदत, उन्दुल आस गही संगियर आसिन लुलिया हेलरर, अरा आना हेलरर। उन्दुल आस गही हनी जे संगियर रहचर आसिन चिड़ाबआ हेलरर, है मला। नीन एन्ने रोट्ठा रोट्ठा काया भुजा उइयर की हूँ डरपोकिया तलदय। आस बाचस, मतलब अबड़र गही संगियर बालियर की बग्गे निंग्है बढ़िया शरीर गुट्ठी रई, तो भी नी एन्देर डरपोकिया तलदय, एन्ने बालनर आसिन, हने आस बाचस, हने एन्देर आस बाचस एरा। मला गा, मला गा, एन्देर कत्था रई जे, एन्ने बालस कि एन गा डरपोकिया मलदन, एन्देर कत्था रई जे। हने अबड़र बाचर, आर बाचर, गोट्टा पद्दियर आ बिसाहा पोखरा करने एकन्ने एकन्ने मना लगनर दरा नीन छछेम रअदय। एन्ने बअर की बअनर। आस मेंजस, अन्ती एंगन एन्देर नन्तादर। हने बअदस ईस की तो एंगा एन्देर नन्ना मनो। हने अबड़र एन्देर बअनर, आर आना किर्ताचर। आना किर्ताचर यानी अबड़र बाचर। इन्ना माखा नीन कला तरा माखा पुखारी मझी नू गड्डका खुटन चड़आ दरा लेबड़ा चिआ। बआ लगनर कि इन्ना माखा नीन कला दरा आर गही माने मतलब लाही पोखरे ते हनी गड्डका खुटन चड़आ दरा लेबड़ा चिआ। आ खुटा मइय्याँ छैना भैना बसचकी रई। एन्ने बआलनर पद्दियर कि आ खुटा मइय्याँ छैना भैना बसचकी रई। मुन्दा एरा, जोंख़स अलखनुम उतारा चिच्चस। हो निम्है आन्ना बलस, ओ निम्है आन्ना ओतरे रई। एन्ने बलस कि ओ निम्है आन्ना निम्है बाना ओतरे रई, इन्दम रई। एन गा बुझुरकन लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेसओर। बलस कि बाप रे, निम्है एन्ने अच्छा सन्नी कुना कत्था रई। एन गा सोचआ लक्कन का एकअम परतन एंगन धसआ गे बओर। एन्ने बअर की बअदस। मुन्दा एरदत, आर पिनहु आसिन मेंजर। अन्ती एन्देर बअदय ले, ई नलखन इन्ना ननोय का मला। एन्ने बअर की फिर आसिन मेनलनर, अन्ती एन्देर बअदय ले, ई नलखन इन्ना ननोय का मला। आस सौनासिन बाचस, सौना चिआ ले तमकू तले हकचस, बाप रे दैया, नेला गा भुटान कालोन। आस आ माखम पुखारी ता खुटन चड़आ लेबड़ा गे हामी गच्छरस। तरा माखा 10-11 बजे गूटी ओर्मर अखड़ा नू पका बिच्चियर मझी माखा मंजा। अक्कु होरमर सकलासिन, तो ईस गे एन्देर नामे रहचा एरा, सकला नामे रहचा, है मला? सकलासिन पुखारी काला गे बिदा नंजर। तो ई सकलासिन पुखारी काला गे बिदा नंजर, है मला? हन्नी आ छैना भैना खुटन चड़आ गे पुखारी काला गे बिदा नंजर। सकलस कुक्क नू पका भिड़तार की ओन्टे दिघा पगन रटरटउआ हेंचकस रहचस। पगा गही खोला खोखा तरा टोकना गूटी झुलुरकी रहचा। सकलस चंदो बिल्ली नू उरखस अरा अखड़ा ती ओर्मा पिल्लर जोंखर आसिन एका बीरी किर्रोस बअर ओन सांस ती आसे पैंड़ा एरा हेलरर। यानी आसिन एन्देर नंजर, कला खुटा चड़के बअर की आसिन बिदा नंजर, दके एका बारी किर्रोस बअर की होरमर आसी गही असरा एरा हेलरर, है मला? मुन्दा एरदत। नन्ना बेचना अक्कु रोकरा केरा, सिसकारी नन्नुम सकलस मुन्दभारिन्ता बगीचन कट्टियस, तले हाड़ी ता ओन्टे सन्नी लोंगरन कट्टर बड़ा मूली मन्नुम पुखारी गही भिंडी नू अरगियस, तो केरस अत्रा चड़आ। अम्म छेपेर छेपेर रहचा, मुदा जुब्बी मुका मेच्छा रहचा। तो अम्म छेपेर छेपेर रहचा और तनी जो हनी जुब्बी रहचा मुका मेच्छा यानी ठिगना गेच्छा रहचा, है मला? मुन्दा एरदत। सकलस गही जिया उचकन हूँ मला नुक्करा। आस गही जिया उचकन हूँ मला एको कटी एल्चना जैसे मा लग्गिया। आस तो निडर आल रहचा हदिम। आस सनसना के अम्म नू केरस पहें जुबखना ती खेड्ड धीरेम काला हेलरा। तो आस सनसना के अइय्या कोरचस पहें जुबखना ती खेड्ड धीरेम धीरेम काला हेलरा। मन्नुम मन्नुम आस मझी नू खुटा गुसन अंड़सियस। आस अम्म मोक्का कित्तका खोसवारका खुटन भैर सवंग नू नुकआ नतगा हेलरस। तो जे अम्म मोक्का जे खुटा रहचा, अदिन भैर सवंग पूरा हूब जंगर लगा के अदिन नतगा हेलरस, नुकआ हेलरस। मुन्दा एरदत, मुका मेच्छा चोतोर राना करने आस गे तुक्क मल मना हेलरा। तो मुका गेच्छा चोतोर राना चड्डे आस गे तुक्का गे हूँ मल बना हेलरा। खनेम आस खोलखारस, खनेम चोचस, खनेम डेब्बा मुन्दभारे खोखा सगरे मंजस। अक्कु खुटा गा नुकरआ हेलरा, पहें अदिन चढ़ना ओथरना हूँ रहचा। तो अब खुटा एन्देर मना हेलरा, नुकरआ हेलरा, पहें अदिन चढ़ना ओथरना भी रहचा। जोग थिरारअर आस कड़मन लेमचस तले दोहथा खुटन नतगर मोइय्याँ ओथरआ बिद्दियस। खुटा जोग हूँ मला उरखा। सकलस उजगो इजआ बिद्दियस खने गा ओंगोन पुल्लस, ओंगम पुल्लस, है मला। हने आस फिर दूसरा तरा इजआ बिद्दियस हने गा ओंगम पुल्लस। कड़मा लेमरका के लेमरकम रह केरा। आस गे नन्नम नन्नम लगिया। तो कड़मा लेमरका के लेमरकम रह केरा, आस गे नन्नम लगिया रई। एन्देर गे कड़मा लेमरका के लेमरकम रह केरा एन्ने लगिया, है मला। जिया नू घोखा हेलरस। एन्देर गे उजगो मना बेद्दन, अन्नु हूँ उजगो इजआ पोल्ला लगदन। तो आस अजगो मना बेद्दस, बस अजगो हूँ पोल्ला हेलरकदस इजआ, है मला। तो ईस गे लग्गा हेलरा का एन्देर गे एन्ने मना हेलरकदन, है मला। मुन्दा एरदस आस, मुन्दा एरदत नाम, आस अक्कु खुटन नतगनन अम्बर तंग्है लेमरका मेदन उजगो नना गे तिहा नना हेलरस। हिजड़ारअर की आस और ओंगोन चोआ बिद्दस अन्नु हूँ पोल्ला। फिर आस चोआ बिद्दस, सीधा मना बिद्दस, अज्जु मना बिद्दस, अन्नु हूँ पोल्ला हेरकदस मना है मला। ओतरेम झुकुरकम रह केरस, फिर असानुम झुकुरकम रह केरस। अक्कु आस गे जिया नू भरम मंजा केरा का एन्द्रआ दिम एंगन अरबा लगी। मतलब आस गे जिया नू भरम मंजा केरा का एन्द्रआ दिम एंगन अरबा लगी। आस और ओंगोन हुमचारस अन्नु हूँ चोआ पोल्लस, है मला, आस और ओंगोन हुमचारस अन्नु हूँ चोआ पोल्लस। तले गा गोट्टा मेद इल्चका ती भिरभिर्रा केरा। फिर गा ईस गे एन्द्र मंजा केरा, गोट्टा मेद इल्चका ती भिरभिर्रा केरा। आस असरा हेलरस, तले बेपया मनर जुबही नुम खतरस केरस। ओन बित्ता लेखा मइय्याँ अम्म रहचा, तो ओन बित्ता लेखा मइय्याँ अम्म रहचा, है मला। अम्म रहचा, मुन्दा एरदत। ओन बित्ता अम्म नुम आस सोकबोक्करस तले केच्चस केरस। फिर आ ओन बित्ता अम्म नुम आस सोकबोक्करस तले एन्द्र मंजस केरस, केच्चस केरस। आस तंग्है आनका बेसेम मानिम भोटांग चला केरस। तो आस तंग्है आनका बेसेम, बाचका बेसेम मानिम भोटांग चला केरस। इतरा अखड़ा नू होरमर अक्कुन किर्रोस, अक्कुन किर्रोस बाच बाच आसिन खापा लगियर। अन्ती एन्देरगे होतांग अक्कुन गूटी मला बरदस बअर नेका हूँ लाही पुखारी हेद्दे काला गे बाहा मला रहचा, यानी हिम्मत दिम मल मना लगिया। एन्नेम पैरी मंजा केरा, होरमर ओन संगेम पोखरा एरा केरर। एरनर का सकलस बेड़रर असानुम केच्चस केरस। आसिन आर चेड्डर ओथरनर खने गा एन्देर एरनर का पगा गही खोला जुब्बिन नू ढेर गड्डी गडरकी रई। अतरा इतरा मंजका करने पगद तेरमिरकी किरकी रहचा। पगा गही खोला पुड्डा मन्ना तिम सकलस उजगो इजा पोलकस रहचस। एन्ने छैना बहना आ पुखारी मझहिन्ता खुटा नू रहचा, मझहिन्ता खुटा नू रहचा। एन्ने छैना बहना दिम सकलस गही जियन पिटिया, है मला। तो एन्ने छैना बहना दिम सकलस गही जियन पिटिया। मुन्दा एरा, छैना बहना खेरी नू गा तमन मिन्द्रई, तमन मिन्द्रई पहें, तमन मिन्द्रई पहें बेद्दा काला खने आ तुंगुल लेखा बुंगी काली। ओन सन्नी तिम खद्दारिन एलगताना ती आर परदनू हूँ छैना बहना गही पतियार जिया नू नन्नर चीनर। एल्चना दिम छैना बहना तली। अम्बा एल्चा होले छैना बहना मल्ला। एल्चनन जिया ती खेदना नेब्बा कत्था मल्ली। एन्देरगे का आद ओन सन्नी तिम जड़ियरका रोगे तली। अन्ती स्कूल गुट्ठी नू बचआ खने आद जोक जोक गा बुंगी काली पहें अदिन गोट्टा चड़आ लेबड़ा गे धर्मे भक्ति नन्ना मनी। तो इसन टूड़ुस दव कत्था बाचस कि ओन सन्नी बेड़ा तिम अगर नीन मल एल्चदय छैना भैना ई सब एन्दरा हूँ, होले निंग्है मइय्याँ एन्दरा हूँ डर भय मा रओ, और अगर नीन एल्चदय होले आद एन्दर मनो, डर भय रओ दिम। और ई दव कत्था दिम हके है मला, अगर नीन एल्चदय तबेम निंगा गे छैना भैना मनो, और मल एल्चदय होले एन्दरा हूँ छैना भैना मनो। और ओन्टा भरम मनी काली का नम एकासकन एल्चदत असन कालालदत मान के चल माखा भर होले नमा गे लग्गो मा के असन नमन एन्दरा दिम एलकतो। होले जैसी बात रई असन टेटंगा भी हिलरो मला, होले नीम बओर की नाद दिम रहचा है मला। और एन्दरा हूँ मा हन्नी मनो तब्बो निमा गे लग्गो के एन्दरा मला एन्दरा रहचा दिम। निम्है मइय्याँ भरम मनी काली है मला, आद नम्है मइय्याँ एन्दरा मनी काली, भरम मनी काली, तो आदिम मंजा इसन। अब इसन नम्है एरा इसन मेन्ता रई, अब मेन्तन भी तेंगोन पहें, मगर नीम ईरकर के अक्कुन मोबाइल नू एन्दा रई, 2% चार्ज रई, तो गुचा एवंदा मनी नम नन्ना गही चिहुट नन्दत, है मला। और दव लग्गो होले नीम लाइक ननके चिके, अदिकर एंगा मोटिवेशन हकरी संगी बगर, और कमेंट भी ननके एकासे लग्गी, एकासे मल लग्गी, है मला। तो इसन एरा आगे नम इदी एरदत नम लाही पोखर पद्दा गही नामे एन्देर गही नामजद्दी रहचा। तेंगा, लाही पोखर पद्दा गही नामे एन्देर गही नामजद्दी रहचा। तो एन्देर गही नामजद्दी रहचा, काहे कि लाही पोखर पद्दा जे आद रहचा, असन ओन्टा पोखर नू ओन्टा खुटा गड़चका रहचा, आ खुटा नू छैना भैना बसचकी रहचा, अदी चड्डे आद एन्देर रहचा, नामजद्दी रहचा। और एन्दरा एन्दरा कहानी जोड़ार की कम से कम आधा पेज नू टूड़ना रई। है मला, दूसरा नंबर एरा, कीता चिपिरका ढीढ़न तिखड़ा। अब कीता चिपिरका इदी बेड़ा ढीढ़न तिखड़ा गे तेंगना रई। हो निम्है आना ओतरे रई, एन बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेसओर। तो इसन एन्देर बआ लगियस, आस रहचस जे आस घोखआ लगियस कि एंगन एन्देर आदिम एन्देर ननोर, सकलस घोखआ लगियस कि एंगन एन्देर पहाड़ गुट्ठी धसआ गे तैयोर पहें होते, हने इबड़र गे एंगन ओन्टा खूटा खाली चढ़आ तैनर, एन्ने बअर के ईस इसन बआ लगियस। अदिन तिखड़ा के एन्नेम टूड़ना चिअना रई। तीसरा नंबर एरा, पद्दा ता जोंख़स सकलस एकासे रहचस आस गही जोंख़ कत्थन तेंगा। तो पद्दा ता सकलस रहचस आस एकासे रहचस आस गही जोंख़ कत्थन तेंगना रई। तो आस एकासे रहचस, आस रहचस से ओन सन्नी बेड़ा ते एन्देर ननस छैना भैना करे एल्चनन बल्ला लगियस और आस तनी हट्ठा कट्ठा रहचस है मला। और नेखय हूँ कत्था गुट्ठिन मल मेन्ना लगियस और लओर पसोर ले ढुट्ठो लेखा इज्जका रआ लगियस। तो इबड़ा इबड़ा कत्था नू और खैनी मोखा लगियस, एका बरे, एका बरे, बाकी चिल्लारर के बलस, एन गा भोटांग कालोन, एन्ने एन्ने कत्था नू अपने से जोड़ार के टूड़ना रई, है मला, किताबी भाषा नू मल्ला टूड़ना। तो खीरिन और ओन्द एड़ बार मेनके लेव के निम्मा बुझुर होले। चौथा नंबर एरा, सकलस पोखारी काला गे एकासे सपड़ारस, आस कालो बेरी इल्चियस का मला बुझबानुम टूड़ा। तो आस खैनी का, अरे, मतलब आस असन काला गे पोखारी काला गे एकासे सपड़ारस, तो आस एन्देर नंजस पगड़ी हेरस ले होच्चस, फिर तमकू मोखस ले होच्चस, और असन लाही पोखारी काला गे सपड़ारस, और आस एको कटी मल इल्चियस, इल्चियस, एको कटी मल इल्चियस। तो इबड़ा नू टूड़ना रई। पाँचवा नंबर एरा, सकलस पोखारी ता खुटा गेच्छा एकासे केरस, आ खुटन एन्देर गे ओथरआ पोल्लस। तेंगा तो असन आस एकासे केरस और आ खुटन एन्देर गे ओथरआ पोल्लस। तो असन आस गा केरस बढ़िया से, पहें आस खुटन आस ओथरआ बेद्दस बार बार हुमचरआ की होले एन्देर मनी खुटा दुरखम मा उरखी और आस जितना ओथरआ बेद्दस उतना आस किय्या गड़रते कादस, है मला, अदी चड्डे पोल्ला उरखा और अइय्या छैना बैना भी रहचा अदी चड्डे मल उरखी। अब किताब नू एन्ने टूड़चका रई तो किताबी भाषा नू तो तनी मनी तो टूड़आ गे लग्गो देव है मला। काहे एन छैना बैना नू उतना विश्वास मल नन्दन। मुन्दा एरा छठा नंबर, सकलस एकासे केच्चस एन्देर आसिन छैना बहना दिम पिटिया। तो सकलस एकासे केच्चस एन्देर आसिन छैना बहना दिम पिटिया। तो नीम एन्देर बअदर, हैं? तो आस एन्देर गे केच्चस, तो आस छैना बहना करे गे मल पिटियस एन बअदन, एन घोखदन, आस केच्चस एन्देर करे, आस केच्चस एन्देरा भरम करे, डर करे केच्चस, एन गा अन्ने घोखदन। नीम, निम्है विचार, तंगआ विचार घोखअर की तेंगके। सकलस एकासे केच्चस एन्देर आसिन छैना बहना दिम पिटिया। तो इय्या तंगआ तंगआ राय टूड़के आदिम दव मनो कालो, है मला। अन्नेम सतवा नंबर एरा इसन, आलर एल्चनन जिया ती एन्देर गे ओथरआ पोल्लनर। आलर एल्चनन जिया ती एन्देर गे ओथरआ पोल्लनर तेंगा। अबड़र मइय्याँ डर ओन ओरे तेम डलचका रअत रई, है मला। हैं, सेहे ले एल्चनन जिया ती पोल्लनर ओथरआ। अगर अबड़र पढ़ते रओर, अबड़र ओन्ते मोख़ते रओर, या तो नीन एकदा करे एल्चे, अदी करे एल्चे दे, मर एकदा करे मल एल्चे, अदी करे मलम एल्चे, तो एन्देर गे पोल्लनर ओथरआ, तो ओन सन्नी बेड़ा तेम आयो बाबर हनाद बरओ होले निंगन लेओ, बेरखा बरओ होले लेओ, अल्ला बरओ होले धरओ, एन्ने बाबा डलचका रअत रअनर तो अबड़र एल्चनर, है मला अन्ने। तंगआ तंगआ घोख टूड़के इसन, अन्नेम एरा इसन आठवाँ नंबर। ई टीप नू टूड़ुस एन्देर कत्थन तेंगा बेद्दस ठौकाम ठोड़ा। तो ई टीप नू एन्देर कत्थन टूड़ा तेंगा बेद्दस टूड़ुस। तो ई टीप नू इहे सब तेंगा बेद्दस कि नमा गे छैना बहना या तो एन्देर आम ते भी अन्ने बग्गे एल्चना गुट्ठी मल्ला, है मला। ई सब हुरमी एन्देर मनी काली, भरम मनी काली। अब भरम मनी काली इय्या मेन एरा अक्कुन ओन्टा सन्नी कुना नू ओन्टा एन खीरी बेसे तेंगदन, है मला। इय्या भरम एकासे मनी काली आलर गे 2% रई बैटरी अक्कुन नम्है मोबाइल नू। अब इवंदा गे इच्छा चल रई अदिन एरके। भरम एकासे मनी अदिन एन तेंगर करदन। ओन्टा एन खीरी मेन्तालदन अदिन मेना, है मला। तो ओन्टा एरा, ओए, तो ओन्टा एन अक्कुन खीरी मेन्तादन एरा, छैना एन्देरा मनी भरम मनी से। अक्कुन एरा इसन एन ओन्टा खीरी लेखा मेन्तादन सन्नी कुना नू। एन्देर मंजा एरा। ओन्टा, दू झन संगे रहचर, है मला। तो ओन्टा संगेस गे एन्देर मंजा केरकी चा, हैं? ओन्टा संगेस गे आर्मी नू नौकरी मंजा केरकी चा। दू झनर संगे तैयारी नंजका रहचर, पहें कम से कम 4-5 साल अबड़ा दौड़चर, उसके बाद ओन्टा संगेस गे मंजा और ओन्टा संगेस गे मल मंजा। तो एन्देर मनो जैसी बात रई, ओन्टा संगेस गे जेलसी मनो, जेलसी मनो मला। तो जेलसी मना लगिया, ख़ने एन्देर मंजा, ई संगेस एक बार छुट्टिन बरचकस ओन्टा नौकरी वाला संगेस, तो ई सोचस कि आसिन एन्देर नन्दन एन, जहर चिअर की पिटदन चिदन, है मला। तो जहर चिअर की पिटदन चिदन एन्ने सोचस, घोखचस, तो ईस एन्देर नंजस, बाचस कि गुचा संगे इन्ना नाम कालोत असन और पूजा ननोत आ मंदिर नू। तो ईस हूँ बाचस कि अरे ठीक रई, बहुत उलते, और ईस की भी एका तरले इन्ना ई सब दिमाग बरचा, पूजा नना होआलदस तो गुचा कालता रओ। तो ईस ओन्टा संगे रहचा जे जलन मन लगिया। तो इन्ना इन्दा मनो कालो और नीम कमेंट नना की तेंगके, ई ख़ीरी पूरा मेन्ना रई का मल मेन्ना रई, है मला। फिर एन कमेंट नू, फिर एन ख़ीरिन तेंगोन चिओन निमन एन्नेम एकासे रई। और ओन्टा कमेंट नना की इदिन भी तेंगके का नीम छैना भैना नू विश्वास नन्दर का मल नन्दर। होरमारिन दव उल्ला। वीडियो एरा गे धइन बअदन।